अस्सलामुअलैकुम दोस्तों, सिंधी गीतन जो बेहतरीन है नाले वारो रागी सादिक फ़कीर। फ़नकार सादिक फ़कीर केर ऐं किथां जो आहे? फ़नकार सादिक फ़कीर के सिंध के झरझंग में एतरी शोहरत कीअं मिली? तफ़सीली ॻाल्हि ॿोल शुरू करण खां पहिरियां जेकॾहिं तव्हां असांजे यूट्यूब चैनल ते नवां आया आहियो त महिरबानी करे असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करे घंटी बटन ते क्लिक करे ऐं नोटिफिकेशन ऑल करे छॾींदा। सब्सक्राइब करण सां अव्हां जो को बैलेंस कोन वेंदो, पर असांजी काफ़ी हौसला अफ़ज़ाई थींदी ऐं तव्हांखे बि वधीक वीडियोज़ ॾिसण वटां मिलंदा। हलूं था पंहिंजे मेन टॉपिक तरफ़। सिंध जो बहितरीन ऐं नाले वारो रागी सादिक फ़कीर 20 मार्च 1970 ईस्वी धारे वलद फैज़ मोहम्मद मंगणहार जे घर में अखि खोलियाईं। फ़नकार सादिक फ़कीर जो ख़ानदान फ़नकारी जे पेशे सां मुंसलिक हो। इन करे ई फ़नकार सादिक फ़कीर खे नंढपिण खां ई फ़नकारी जो शौक़ु हो। हिन फ़नकारी जी शुरूआति सिख्या पंहिंजे मामे हुसैन फ़कीर खां वरिती। हिन फ़नकारी जी बाक़ाइदा शुरूआति रेडियो पाकिस्तान हैदराबाद खां 1988 ईस्वी धारे कई। सादिक फ़कीर शुरू में महफ़िलनि में ॻाईंदो हो। तालीम में हिन BA हासिलु करण खां पोइ मिठी में उस्ताद मुक़ररु थियो ऐं कुझु साल हिन मिठी में पढ़ायो। हिन सिंधी अदब में MA जी डिग्री सिंध यूनिवर्सिटी जामशोरो खां हासिलु कई। संदसि औलाद में हिकु न्याणी ऐं 2 पुट आहिनि। फ़नकार सादिक फ़कीर जा 2 पुट फ़नकारी जे पेशे सां मुंसलिक आहिनि। फ़नकार सादिक फ़कीर शाह अब्दुल लतीफ़ भिटाई, सचल सरमस्त, शेख अयाज़, उस्ताद बुखारी जी शाइरी ॻाए ख़ूब शोहरत माणी। हिन खे शाह अब्दुल लतीफ़ एवार्ड, सचल सरमस्त एवार्ड ऐं माई भागी एवार्ड सां बि नवाज़ियो वियो। फ़नकार सादिक फ़कीर के सिंध समेत पाकिस्तान खां अलावा ॿाहिरिनि मुल्कनि में बि बेपनाह मक़बूलियत हासिलु हुई। सादिक फ़कीर सिंधी, उर्दू, सराइकी, मारवाड़ी ॿोली में ॻाए ख़ूब सिंध में शोहरत माणी। बदकिस्मती सां अचानक मदीने खां मके तरफ़ जॾहिं सादिक फ़कीर सफ़र करे रहियो हो त ख़तरनाक हादसे जो शिकार थियो, जंहिंमें फैमिली सख़्तु ज़ख़्मी ऐं पाण तॾे ते ई फ़ौत थी वियो। 26 फरवरी 2015 ते हिन दम धणी हवाले करे हमेशह सिंध वासियुनि खां विछड़ी वियो। पर संदसि अॼु बि सिंध वासियुनि खे यादि आहे। संदसि गीत सिंध जे वाहण वस्ती में वॾे शौक़ सां ॿुधा वञनि था ऐं अॼुकल्ह सोशल मीडिया ते बि हिन जा काफ़ी गीत पुराणा वायरल पिया हलनि। उमेद त तव्हांखे वीडियो भलो लॻो हूंदो। जेकॾहिं वीडियो पसंदि अचे त असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करे घंटी बटन ते क्लिक करे ऐं नोटिफिकेशन ऑल करे छॾींदा। मिलंदासीं कंहिं नई वीडियो में। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।